अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टेलीविजन न्यूज़ जे पारां मां आहियां मेज़बान फयाज़ नाइज। नाज़रीन, रेंजर्स जा इख्तियारात हिकु अहिड़ो मसइलो आहे जेको हर दफ़े जेको आहे सिंध गवर्नमेंट ऐं वफ़ाक़ी हुकूमत ऐं रेंजर्स जे विच में तकरारनि जो सबबु थींदो आहे। ऐं रेंजर्स या वफ़ाक़ी इदारा जेके आहिनि इन तरह जा उहे सिर्फ़ु पाकिस्तान पीपल्स पार्टी या सिंध हुकूमत लाइ तकरारी न रहिया आहिनि। हिकिड़े दौर में मुतहदा क़ौम मूवमेंट बि वॾे सख़्ती सां उन्हनि इदारनि जे ख़िलाफ़ जेका पंहिंजो आवाज़ उथारियो। अल्ताफ़ हुसैन जूं जेके तक़रीरूं हुयूं जंहिंजे करे उन्हनि जी तक़रीरुनि ते पाबंदी मड़ी वई। न सिर्फ़ु एतिरो पर ख़ुदि मुस्लिम लीग नवाज़ जेका आहे उन बि पंजाब जे अंदरि रेंजर्स ऐं ॿियनि सिक्योरिटी इदारनि तोड़े नेब खे ऑपरेट करण खां न सिर्फ़ु रोकियो, वज़ीर आज़म पाण जेको आहे नेब जे ख़िलाफ़ जेको आहे मैदान ते निकिरी अची बयानबाज़ी शुरू कई हुई। त पाकिस्तान जे अंदरि जेके सिविलियन जेके चूंडियल हुकूमतूं थियनि थियूं, बल्कि सिविलियन छा हिकिड़ो दौर हुयो परवेज़ मुशर्रफ जे ॾींहंनि में जॾहिं अदालतुनि पंहिंजो कमु करणु पिया चाहियो त उन वक़्तु परवेज़ मुशर्रफ जेको आहे अदालतुनि जे अॻियां अची बीह रहियो। इहो जेको रविश आहे ऐं इहा रविश का परवेज़ मुशर्रफ खां अॻु में बि असां ॾिठो त नवाज़ शरीफ़ जे दौर में अख़्तर रसूल ऐं ॿिया जेके आहिनि डंडा खणी जेको आहे उहो जस्टिस सजाद अली शाह जी कोर्ट जे मथां हमलावर थिया हुया। इहो सिलसिलो हमेशह असां वटि रहियो आहे त हुकूमतुनि जेको आहे इदारनि खे पंहिंजो कमु करण खां रोकियो आहे। उहे इदारा जॾहिं हिन मुल्क जे अंदरि इदारनि जे कमु करण जो जेको आहे उहो जॾहिं बि उहे आज़ादी सां कमु करणु लॻंदा आहिनि त हुकूमतूं उन्हनि जे साम्हूं अची बीह रहंदियूं आहिनि। हिन ख़ासि टॉपिक जेको रेंजर्स जे इख़्तियारनि जो आहे त रेंजर्स जे हवाले सां हिकु तरफ़ इहा ॻाल्हि आहे त रेंजर्स जे ऑपरेशन खां पोइ कराची सूधो पूरी सिंध जो लॉ एंड ऑर्डर बहितर थियो आहे। त जेकॾहिं इहा ॻाल्हि ईअं आहे त पोइ आख़िर हुकूमत खे कहिड़ा एतिराज़ात आहिनि, इन ते गुफ़्तगू कंदासीं। जेको प्रोग्राम में असांखे जॉइन कयो आहे मुल्क जे सीनियर सहाफ़ी नामेरे तर्जुमेगार जनाब रियाज़ सुहेल साहब। रियाज़ अस्सलाम वालेकुम। रियाज़ जी थोरो मूं पस मंज़र ॿुधायो पिए इदारनि जो ऐं हुकूमतुनि जे टकराव जो। हीउ रेंजर्स वारो जेको पर्टिकुलर मसइलो आहे इनखे तव्हां कीअं था ॾिसो? मुंहिंजो ख़्यालु आहे त जेके वक़्तनि पर वक़्तनि पाण ॿुधंदा रहूं था त सभई जेके धुरियूं आहिनि उहे वन पेज ते आहिनि। असल में ईअं आहे कान, यानी इंतिज़ामी तौर ते ऐं फ़िक्री तौर ते इदारनि में ऐं हुकूमतनि में तज़ाद मौजूदु आहिनि ऐं उहे जॾहिं हिकु संगीन शिकिल अख़्तियार करे था वञनि त पोइ हू ॿाहिरि था अचनि। पहिरीं त उहे ज़ाहिर अंदरि जेको न मीटिंग रूम ताईं महदूदु हुजनि था, पर जॾहिं एक्शन दौर थो अचे त पोइ ज़ाहिर था थियनि। हिन खां अॻु में बि तव्हांखे यादि हूंदो त जेको बिल्डिंग कंट्रोल बोर्ड ते जॾहिं रेंजर्स छापो हणी बिल्डिंग कंट्रोल अथॉरिटी जे ऑफिस ते खणी वई त हुन खां पोइ हिकदमि हिकिड़ो नओं पेंडोरा बॉक्स खुलियो। हालांकि डॉक्टर आसिम मारूस जो मामिलो हलियो पिए पर उहो अञा दॿियल हो। हुन खां पोइ वरी इहा ई ॻाल्हि थी। अॼु जेका ॻाल्हि कई पई वञे त सिंध असेंबली मां जेके न मशरूत कया वञनि या इहो जेका उनजी मंज़ूरी वरिती वञे, इहो तक़रीबन साल अॻु में बि इन ई टर्निंग पॉइंट ते अची मामिलो बीह रहियो हो त रेंजर्स खे इहे अख़्तियार न आहिनि त उहो कंहिं सरकारी खाते में अंदरि वञी करे पोइ इहो रिकॉर्ड खणी ऐं पाण पंहिंजे तौर ते इन्वेस्टिगेट करे। उनखां पोइ तव्हांखे यादि हूंदो त सिंध असेंबली में हिकिड़ी रेज़ोल्यूशन बि आई हुई त जेको बि जेको बि मशकूक माण्हू हूंदो या उन जेको कंहिं हुन में सरगर्मी में हूंदो या उन में कंहिं न कंहिं तरीक़े सां मावनत में हूंदो त हुन जी गिरफ़्तारी काग में वज़ीर आला जी जेका आहे उहा मंज़ूरी वरिती वेंदी या जिथे को छापो हणंदो त चीफ सेक्रेटरी उनजी मंज़ूरी ॾींदो। इहो सभु कुझु थी वियो। वॾे मां त सिंपल ॻाल्हि चवां थो न, ॻाल्हि सिंपल आहे, तमामु सिंपल आहे ऐं मां सम्झां थो एतिरी सिंपल ॻाल्हि त का थी नथी सघे। जे रेंजर्स जे हुजण सां को फ़ाइदो आहे त पोइ रेंजर्स खे इहो तइ करणु घुरिजे त हुननि खे कम जी केतिरी आज़ादी खपे। जेकॾहिं रेंजर्स जे हुजण सां फ़ाइदो न आहे ऐं तव्हां सम्झो था त उहे वायलेशन था कनि आइन ऐं कानून जा, जेका ज़ाहिर आहे प्रोविंशियल गवर्नमेंट कॉन्स्टिट्यूशनल गवर्नमेंट आहे न, जेकॾहिं उन गवर्नमेंट खे ओवर रूल था कनि ऐं कॉन्स्टिट्यूशन जी वायलेशन था कनि त उनखे घर मोकिले छॾियो, तव्हां पंहिंजी पुलिस जे थ्रू करायो पंहिंजो लॉ एंड ऑर्डर ठीकु। मुंहिंजो ख़्यालु न आहे त सिंध हुकूमत एॾी बाअख्तियार या एॾी पावरफुल आहे त उहो रेंजर्स खे ईअं पंहिंजे तौर ते रवानो करे सघे थी। मुंहिंजो ख़्यालु न आहे। हुन में जेके आहिनि घणनि ई दुरियुनि जा माशी माली जेके सियासी इंट्रस्ट एतिरा वधी विया आहिनि त रेंजर्स हाणे नथो लॻे त कॾहिं हितां खां वञण जी ॻाल्हि कंदी। छो त हिकिड़ो त रेंजर्स जा पंहिंजा इंट्रस्ट, ॿियो हुकूमतनि जा इंट्रस्ट, ॿियो उन धुरियुनि जा इंट्रस्ट ऐं विदिन रेंजर्स जा इख्तियारात, रेंजर्स जा कहिड़ा इंट्रस्ट आहिनि? मिसाल के तौर रेंजर्स खे तव्हां वापसि करे छॾियो, सिंध वज़ीर आला अॼु बि चए असांखे रेंजर्स न खपे
छा थींदो मिसाल तौर तव्हांजे ख्याल में न मां पुछां थो जेकॾहिं वज़ीर आला चई छॾे पीपल्स पार्टी चई छॾे इहो त असांखे रेंजर्स न खपे लॉ एंड ऑर्डर असां पाण मेंटेन कंदासीं छा थींदो छा थींदो मुंहिंजो ख़्यालु आहे त पोइ वरी उहा थ्रेट ईंदी त गवर्नर राज जी त गवर्नर राज लॻाईंदासीं छो त हिते हुकूमत जे मुखालिफ़ पॉलिटिकल पहिरीं हिकिड़ो पॉलिटिकल बहिरान पैदा थींदो हुन कई जेके बि अलाइड फोर्सिस आहिनि रेंजर्स सां ईअं जेके गॾु बीठल आहिनि वापारी नंढियूं नंढियूं पॉलिटिकल पार्टीज़ मज़हबी गिरोह इहे सभु रस्तनि ते निकिरी ईंदा ठीकु आहे हिकिड़ो पॉलिटिकल क्राइसिस पैदा थींदो उहो तॾहिं थींदो जॾहिं तव्हां लॉ एंड ऑर्डर न मेंटेन करे सघंदो हुनजे लाइ वॾो मसइलो इहो आहे न त पुलिस खे तव्हां एतिरो छा चइबो आहे बाख़्तियार ऐं हुनखे एतिरो मुसलह कयो आहे त हू इन सिचुएशन खे मोह ॾेई सघे हाणे इहा ॻाल्हि आहे न इहा ई ॻाल्हि आहे त असांजी पुलिस जेका आहे उहा पॉलिटिसाइज़ आहे पॉलिटिसाइज़ पुलिस आहे ऐं पुलिस खे असां ऑपरेट इंडिपेंडेंटली उहे नथा करण ॾियूं जीअं रेंजर्स करे थी बिल्कुलु इहो सही ॻाल्हि आहे त पुलिस जेका न पॉलिटिसाइज़ आहे अञा ताईं जेको आहे न तव्हां इहो ॾिठो हूंदो ज़ाहिर आहे पुलिस जे थाणनि खां वठी चौकियुनि ताईं ताज़ो मिसाल पंहिंजे साम्हूं आहे न अवेश शाह जे केस में जॾहिं SSP क्लिफ्टन खे ख़िलाफ़ कार्रवाई थी हुनखे हटाइण जी थी त जेको होम मिनिस्टर जेको आहे हुनखे न हटायो ठीकु आहे IG वञी अदालत खे ॿुधायो त मूं त पंहिंजे तरफ़ां कार्रवाई कई पर न हटाए सघियो यानी हिकिड़ो IG न पियो हटाए सघे ऐं तव्हांखे सुप्रीम कोर्ट जा इहे रिमार्क्स बि यादि हूंदा त जेकॾहिं ट्रांसफर पोस्टिंग में ऐं रेंजर्स हिनखे IG खे जेकॾहिं पावरफुल न कयो वेंदो त कराची में अमन क़ाइमु नथो रही सघे यानी SHO खां वठी SSP ताईं जी मुक़ररी जॾहिं सियासी बुनियादनि ते या मनपसंदी बुनियादनि ते या कंहिं बि अहिड़े ज़ाती बुनियादनि ते थींदी त ज़ाहिर आहे त अमन क़ाइमु नथो थी सघे न हुनजे पोयां जेकर तव्हांजा इंट्रस्ट हूंदा दिस इज़ व्हाट आई एम सेइंग न त हाणे असुल ॻाल्हि इहो कोन्हे को त रेंजर्स खे जवाबु नथो ॾेई सघिजे या हुनखे जवाबु नथो ॾेई सघे ॻाल्हि इहा आहे त असां वटि जेका पुलिस आहे पुलिस खे असां हिकिड़े इदारे तौरु ऑपरेट करणु ॾियूं ई नथा जॾहिं पुलिस जेका अचे थी सिविलियन गवर्नमेंट जे मातहत अचे थी त उहो जेको जंहिं पार्टी जी हुकूमत हुजे थी उहो पुलिस खे पंहिंजनि मफ़ादनि जे ताबे हलाए सघे थो ऐं उनजे लाइ छा थो थिए त जेको ऑफिसर उन्हनि मफ़ादनि जे ताबे हलण लाइ तयारु न आहे उन खे जेको आहे साइड लाइन करे छॾनि था पोइ जेके माण्हू उन्हनि मफ़ादनि जे ताबे हलण लाइ तयारु थियनि था उन्हनि खे की पोस्ट ते वठी अचनि था इहो आहे मैकेनिज़म हिननि जो जेकॾहिं इहे पुलिसिंग खे ई बहितर कनि जेकॾहिं का सिविलियन गवर्नमेंट अहिड़ी हुजे जंहिं वटि इहो स्पिरिट हुजे मिसाल तौरु अॼु इमरान ख़ान चवे थो न त भई असां पुलिसिंग ठीकु कई आहे मूंखां ख़बर न KPK जे अंदरि केतिरी ठीकु कई अथऊं पर हिकिड़ी गवर्नमेंट में विल आहे त उहा ठीकु करे पुलिस खे त पोइ रेंजर्स लाइ तव्हां चई सघो था न पर बदकिस्मती सां इहो साॻी गवर्नमेंट हुई पीपल्स पार्टी जी उन वक़्तु बेनज़ीर भुट्टो साहिब आहे जेको आहे कराची जो ऑपरेशन करायो पुलिस जे थ्रू करायो न तक़रीबन 89 में रेंजर्स अची वई न मां ऑपरेशन जी ॻाल्हि कयां थो जेको ऑपरेशन थियो हुयो पीपल्स पार्टी जी गवर्नमेंट में उहो पुलिस ऑपरेशन कयो जंहिंजे करे अॼु ॾींहुं अञा ते पुलिस वारा उन ऑपरेशन जी पादाश में शिकार पिया थियनि त उहा पुलिस एॾो कामयाबी सां ऑपरेशन कयो तव्हांखे यादि हूंदो उन ऑपरेशन जे दौरान पके किले ते बि पुलिस जेको आहे हैदराबाद जे अंदरि उहो बि ऑपरेशन पुलिस कयो जंहिंजे करे पोइ अलाए छा थियो जो फ़ौज मदाख़लत कई मिर्ज़ा असलम बेग जे चवण ते या जंहिंजे बि चवण ते फ़ौज मदाख़लत करे उहो ऑपरेशन बंदि करायो त पुलिस में त इहा एफिशिएंसी त आहे मौजूदा वक़्त में तव्हां ॾिसो न त फ्रंट ते पुलिस आहे हींअर ऑपरेशन में रेंजर्स जा किलेमन जेके 15-16 माण्हू जा मारिजी विया आहिनि हिकु ॿ ऑफिसर 100 खां वधीक जेके न पुलिस जा जवान मारिजी विया आहिनि किथे पोलियो मुहिम जे दौरान कॾहिं रज़ाकाबाद में जेको बस ते हमिलो थियो त फ्रंट ते त पुलिस आहे ऐं उहो ज़ाहिर हुन में विल आहे तॾहिं विढ़े पई न त इहो जेको औरंगी मंगो पीर हिन पासे कॾहिं अहिड़ो हूंदो ई कान त वञी सघिजे पर हाणे जेकॾहिं ओपन थिया आहिनि रेंजर्स जा टारगेटेड या सर्जिकल ऑपरेशन जारी आहिनि मगर मामूल जी रूटीन जी जेका गश्त आहे या कार्रवायूं आहिनि उहे त पुलिस थी करे ऐं उन इलाइक़े में पुलिस जी प्रेज़ेंस थी हुजे यानी हुते पुलिस उन्हनि सां मुआदो अटकाए वेठी आहे पुलिस पंहिंजी विल त ॾेखारे रही आहे पर हाणे ज़ाहिर आहे त जिते जेकॾहिं पॉलिटिकली एतिरो इन्फ्लुएंस थींदो हाणे तव्हां पाण ॾिसो इरफान बलोच हिन खां अॻु में जॾहिं ख़ैरपुर हो तॾहिं बि अमन अमान जो हिकिड़ो इशू हलियो पियो मगर हिकिड़ो पॉलिटिकल इन्फ्लुएंस हो न थियो हाणे जॾहिं फ़ैसिलो थियो त कार्रवाई करणु घुरिजे जॾहिं खां इहो थियो त रेंजर्स खे इंटीरियर सिंध में बि जेके अख़्तियार ॾिना वञनि उहो साॻियो इरफान बलोच जेको आहे हैदराबाद में एतिरो एक्टिव लॻो पियो आहे जेको ॾुआरी अचे थो या त ज़ख़्मी थो थिए या मारिजी थो वञे त पुलिस खे जॾहिं तव्हां इंडिपेंडेंट छॾियो था त उहो रिज़ल्ट बि ॾिए थी
मां इहो चवां थो न त ॾिसो तव्हां पुलिस खे ऑपरेट करणु इन जे लाइ नथा ॾियो छाकाणि त तव्हां चाहे ई नथा जो हो कयो। मिसाल तौरु हाणे असद खरल जो मसइलो जेकॾहिं पुलिस सां थियल हुजे हा त असद खरल को गिरफ़्तार थिया छा? न असद खरल न गिरफ़्तार थिया। ठीकु आहे न, हर कंहिंखे ख़बर आहे, सॼी सिंध जे हिकु हिकु माण्हू खां पुछो त जीअं त असद खरल खे रेंजर्स पकड़ियो हुयो तंहिंजे लाइ रेंजर्स सां टकराव थियो ऐं तंहिंजे करे हुननि खे रेंजर्स ई हुई जेका सिंध जी सूबाई पंहिंजो हुकूमत जे साम्हूं अची बीह रही, तंहिंजे करे सूबाई हुकूमत पसो पेश कंदे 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 नेगोसिएशन कंदे नेठि उहो असद खरल पंहिंजो हवाले कयो। हाणे मसइलो इहो आहे त जेकॾहिं असां वटि हर इलाइक़े जे अंदरि जेके बाअसर माण्हू आहिनि उन्हनि जा वरी हिकिड़ा बाअसर जेके आहिनि हमराह आहिनि जेके हुते ऑपरेट कनि था पिया, हाणे उन्हनि खे पुलिस कीअं थी विझे? उहे त थाणा हलाइनि था, थाणा हलाइनि था कहिड़ा माण्हू जेके ॾुआरी माण्हू आहिनि। जंहिं इलाइक़े जो जंहिं बि माण्हू जो पुछंदो त उन्हनि जो जेको फ्रंट मैन आहे, जीअं हाणे हिन जे लाइ पंहिंजो खरल साहिब लाइ बि चयूं पिए त हे फलाणे जो फ्रंट मैन आहे, हर माण्हू जो फ्रंट मैन आहे उहो थाणा हलाए थो पियो। हाणे जॾहिं क्रिमिनल माण्हू जेको फ्रंट मैन जे तौर ते थाणा हलाईंदो हूंदो, उतां जो जेको माना जेको वायसराय टाइप जे पावर रखंदड़ जेके असांजा वॾेरा थी विया आहिनि जेके हुकूमती पार्टी जा, जॾहिं इन तरह जी गवर्नेंस जो सिस्टम हूंदो त पोइ कीअं हलंदो? मतिलबु हीउ मां सम्झण खां क़ासिर आहियां त हीउ जेको असांजे पार्टी मौक़ुफ़ रखिया आहिनि असांजे हुकूमतुनि त असां कराची में तव्हांखे ॾींदासीं, ॿिए हंधि न ॾींदासीं। भई ॿिए हंधि कीअं न ॾींदव? तव्हां जॾहिं अवैध शाह हितां खजी वञी टांक ताईं पहुचे थो त अवैध शाह जे केस खे जेको इदारो फॉलो कंदो हूंदो, जेका एजेंसी फॉलो कंदी हूंदी, उहो टांक ताईं ऑपरेशन करण जो इख़्तियार घुरंदी न तव्हां खां। बिल्कुलु। जेकॾहिं तव्हां असद खरल जेको आहे तव्हां हुतां छॾाए पंहिंजो लाड़काणे मां छॾाए ऐं वरी तव्हां हैदराबाद मां पेश था कयो त हो त लाड़काणे में सिर्फ़ु ऑपरेशन न कंदा, हो चवंदा असां हुनखे फॉलो कंदे जेकॾहिं हैदराबाद ते पहुचूं था त बि असांखे इख़्तियारात ॾियो न। हीउ कहिड़े क़िस्म जो मंतक आहे त असां हिते ऑपरेशन करणु ॾींदासीं हुते न करणु ॾींदासीं? बाबा हीउ सॼो जेको क्रिमिनल जो नेटवर्क आहे उहो जिते किथे मौजूदु आहे। ऐं रियाज़ हैरानगी जी ॻाल्हि आहे, असांजी हुकूमत लाइ छो इन ॻाल्हि खे कंसीडर नथी करे? उत्तर सिंध जेको आहे हाणे जेका पाण रिलीजियस हिन जे कॉन्टेक्स्ट में जेको अचनि था फाटा आहे वाना वज़ीरिस्तान, मूंखे ॿुधायो घणा नेटो टैंकर हुते सड़िया? सखर जे अंदरि हिकिड़े हसास इदारे जी ऑफिस जे ॿाहिरां धमाका कोन थिया? बिल्कुलु साईं। तव्हां मूंखे ॿुधायो जेको आहे हेॾो सारो जेको आहे तव्हांजो शिकारपुर जे अंदरि जेको आहे एॾो वॾो सान्यो थियो इमाम बारगाह जो, ठीकु आहे न? तव्हां खां पोइ जेको आहे उते फिरके वारनि बुनियाद ते डॉक्टर इब्राहिम जते जो मथां घणा हमला थिया आहिनि, पुलिस वारा ऑन रिकॉर्ड आहिनि त भई उनजे पुठियां जेको सेक्टेरियन एलिमेंट हुयो। ख़ालिद महमूद सूमरे जो मर्डर थियो, उनखां पोइ हाजन शाह माड़ियारे जो मर्डर थियो, उनखां पोइ जेको कंबर वारो पीर आहे पंहिंजो उन जे मथां हमिलो थियो, उनजो पोटो जेको आहे उहो मारिजी वियो। एॾा सॼा जेके आहिनि उहे तव्हांजा बिल्कुलु इहो ईअं खणी सम्झो जीअं वाना वज़ीरिस्तान जे अंदरि इन तरह जा एलिमेंट ऑपरेट कंदा आहिनि, तव्हांजे उत्तर सिंध जे अंदरि अहिड़ा एलिमेंट ऑपरेट कनि पिया। असांजूं हुकूमतूं चवनि थियूं न, ऐं वरी पोइ छा था चवनि कॉम्प्रेस थी ॾेखारनि था असां सिंधियुनि ते ऑपरेशन कराइण ॾियूं। बसि सिंधियुनि पंजाबियुनि जो थोरी मसइलो आहे यार, लॉ एंड ऑर्डर खपे न, सिंधियुनि खे लॉ एंड ऑर्डर खपे न। तव्हां पाण ॾिसो पंहिंजी हिन जी पंहिंजो सर्वे आहे त भई 9/11 खां पोइ मदरसनि जो नेटवर्क ठहियो आहे ऐं उनमें जेको आहे 70% पंहिंजो मदरसा 2/3 मदरसा अहिड़ा आहिनि जो नॉन रजिस्टर्ड आहिनि ऐं जंहिंजा जेके मुंतज़िम आहिनि या मालिक आहिनि या हलाईंदा आहिनि उहो उन्हनि खे सिंध जो डोमिसाइल न आहे। तव्हांखे यादि हूंदो एपेक्स कमेटी में आयो त 1000 खां वधीक घोस्ट मदरसा आहिनि, ठीकु आहे। एपेक्स कमेटी पंहिंजा इहे आहिनि। ऐं ॿियो इहो आयो त जेके न इन खिलाफ़ कुझु 34 अहिड़ा मदरसा आहिनि। शुरू में एपेक्स कमेटी में शर्जिल मेमन जी अॼु ताईं रिकॉर्ड ते प्रेस कॉन्फ्रेंस पयल हूंदी जेके मिलिटेंसी खे सपोर्ट कनि था, ठीकु आहे। कराची ऑपरेशन ते एतिरो डिस्कशन थिए पियो। मूंखे ॿुधायो नेशनल एक्शन प्लान जे तहत इंटीरियर पार्ट या सिंध जे ॿियनि शहरनि में जेको आहे उहो कहिड़ो थियो आहे, कहिड़ो एक्शन थियो आहे, ठीकु आहे। जेके बैंड ऑर्गेनाइज़ेशन आहिनि तव्हां जिते वञो अञा ताईं हुन झंडा बि नज़र ईंदा, चॉकिंग बि नज़र ईंदी, उहे सेंटिमेंट्स बि नज़र ईंदा। मदरसनि ते कहिड़ो डाउन थियो आहे ऐं कहिड़ो कारण आहे त अञा ताईं मदरसा गिरो पिया कनि, उन्हनि में दाख़िलाऊं थी रहियूं आहिनि। त जेको नेशनल एक्शन प्लान जेके पुलिस थी चवनि था त इम्प्लीमेंट थी करे, उहो जीअं मुलाबक चांडिया साहिबु चयो पिए त इहे नंढा नंढा क्राइम त जिते किथे थींदा आहिनि, अगवा क़तल ऐं ठीकु आहे अगवा क़तल इन क़िस्म जा क्राइम थींदा रहंदा आहिनि, पर हीअ जेका रिलीजियस मिलिटेंसी थी पए हुन ते
उते कहिड़ो क़दम खयो वियो अञा ताईं? हाणे साईं हाणे वरी मां तव्हांखे ॿी ॻाल्हि थो ॿुधायां। चलो ही हिकिड़ो सेगमेंट आहे, रिलीजियस जेको सेगमेंट आहे, बिल्कुलु, पर छा दहशतगर्दी ऐं क्राइम जो हिकिड़ो इहो ई एलिमेंट आहे? मूंखे ॿुधायो कंहिंखां इहा ॻाल्हि लिकल आहे, इहे असांजा फुटेजिस जेके आहिनि इहे सभु टेलीविजन ॾेखारियुनि, रॉकेट लॉन्चर खणी क़बाइली तकरारनि जे नाले में ॻोठनि जे ॿाहिरां जेको आहे रॉकेट लॉन्चरनि जा जेके अंबार लॻा पिया आहिनि। हाणे एॾा संगीन हथियार जेको आहे तव्हांजे ॻोठनि में, ॿाराड़ियुनि में, कचनि में, पकनि में, उहो तव्हां वटि मौजूदु आहिनि। तव्हां सम्झो था इहो सॼो लीगल आहे ऐं इनखे ऑपरेट करण जी ज़रूरत न आहे, त इनखे जेको आहे कंहिं लॉ जे डिवेपनाइज़ कजे, कंहिं लॉ जे ताबे कजे उन्हनि सोसाइटीज़ खे। उते क़बाइली तकरारनि जे नाले में तव्हांजा से फलाणे जतो इमार तकरार हेतिरा 100 मारिजी विया, फलाणो तकरार सब्ज़ो सामन तकरार हेतिरा साल हलियो हेतिरा मारिजी विया, सुलंगी कोश तकरार हेतिरा साल हलियो हेतिरा मारिजी विया। सालनि जा साल माण्हू जेको आहिनि ॻोठनि जा ॻोठ, इलाइक़नि जा इलाइक़ा हथियारनि सां हूंदा आहिनि। हिकिड़ा माण्हू हिन पासे जा हुन पासे न वञी सघे, नो गो एरिया लॻल हूंदा आहिनि। न रियासत, न हुकूमत, न पुलिस, न वॾेरो, न कुझु बि को न करे सघे। चङा भला इहा सूरत हाल तव्हां हुते पैदा करे छॾी आहे ऐं उनजो वोट बैंक आहे उहो उन्हनि खे मिले थो पियो। सभई जेके धुरियूं जो उन वोट जो फ़ाइदो वठनि थियूं पियूं, तंहिंजे लाइ हुते उहो नथियूं करणु ॾियनि। त इहो जेको तस्वुरु आहे त असां वटि जेको लॉ एंड ऑर्डर जो सूरत हाल जो सिर्फ़ु जेको हिते कराची में मसलो आहे, बाबा हुते तव्हां रॉकेट लॉन्चर खुलेआम लॻा पिया आहिनि, तव्हां उन्हनि खे चओ था ऑपरेट ई न थियूं। 20-30 माण्हू, ख़ैरपुर में 3 माण्हू साईं, हिन साईं कामली शाह जी हुकूमत में केतिरा दफ़ा एतिरो वाक़िया आया जो ख़ैरपुर में मुग़वियनि जो तादाद 25-30 खां मथे चढ़ी वियो। शिकारपुर में इहो सिलसिलो हलंदो रहियो। मूंखे ॿुधायो त पोइ बाक़ी लॉ एंड ऑर्डर तव्हां छा खे था चओ जेको चओ था न करियूं? बिल्कुलु, तव्हां ॾिसो न, जॾहिं पाण सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते कराची में चलो तव्हां चओ था नो गो एरिया ख़तमु करे छॾिया, पर छा कराची खां हेठि नो गो एरिया न आहिनि? हिकु फलाणे कबीले जो माण्हू फलाणे कबीले जे एरिया जे भरमा लंघी नथो सघे, ठीकु आहे? अहिड़ा एतिरा केतिरनि उनमें सॼो कचो अहिड़ी तरह विरायल आहे, जेके डिस्ट्रिक्ट अहिड़ी तरीक़े सां विरायल आहिनि। एॾो आहे शाम जे टाइम ते माण्हू अञा ताईं एहतियात था कनि ट्रेवल करण लाइ। सिर्फ़ु इहो खुशदार ऐं ग्वादर वारो पासो न आहे जिते माण्हू एहतियात था कनि, बल्कि इंटीरियर सिंध में बि अञा ताईं अहिड़ा इलाइक़ा आहिनि। मूंखे पाण खे यादि आहे जॾहिं आउं शिकारपुर खां कश्मीर पे वियुसि त विदिन पुलिस वारनि असांखे रोकियो, तव्हां 5-6 वॻे खां पोइ ट्रेवल न कयो। हिकु त तव्हांजो जेको ट्राइब आहे उहो सां तालुक़ु नथा रखो, ऐं ॿियो न कुझु बि थी सघे थो, पुलिस बि रिस्पॉन्सिबिलिटी न पियो खणी। त सिधो ख़्याल त अञा ओड़ी जी ओड़ी आहे। त ज़ाहिर आहे त पॉलिटिकल इंट्रस्ट जॾहिं आहिनि त हुते रेंजर्स जॾहिं अची ऑपरेट करे, या पुलिस खे त तव्हां ऑपरेट करणु नथा ॾियो, छो त इहो त हिते रिवायत आहे या ट्रेडिशन्स आहे, पॉलिटिकल ट्रेडिशन आहे। त जॾहिं बि पॉलिटिकल हुकूमत हूंदी, डिप्टी कमिश्नर ऐं SSP जेके आहिनि, उहे SHO खां वठी उहे सभई जेके आहिनि उहो MNA ऐं MPA जी ख़्वाहिश ते लॻंदा आहिनि, उनजी मर्ज़ी सां लॻंदा आहिनि या उन्हनि जी रज़ामंदी सां लॻंदा आहिनि। त हिन सूरत हाल में ज़ाहिर आहे त हू जेके ट्राइबल सिस्टम उन्हनि खे उनजी कॉन्स्टिट्यूंसी में सपोर्ट थो करे, हुनजे ख़िलाफ़ त कार्रवाई न कंदा। त हिन अहिड़े क़िस्म जी सिचुएशन थींदी। अॼु बि जेकॾहिं इहो छा चइबो आहे रेफरेंडम करायो वञे या पब्लिक ओपिनियन वरितो वञे, मुंहिंजो ख़्याल आहे त वरी बि रेंजर्स जे हक़ में हलियो वेंदो, छो त माण्हू त चाहींदा न, हर कंहिंखे अमन त खपे न। रियाज़, तव्हां हिकिड़ी ज़बरदस्त ॻाल्हि कई आहे त SP ऐं DC जेके लॻनि था उहे कंहिं MP MNA या वज़ीर जे चवण ते लॻनि था पिया। मूंखे ॾाढी ख़ुशी थिए हा जेकॾहिं ॻाल्हि सिर्फ़ु एतिरी हुजे हा, पर सूरत हाल उनखां कई गुना संगीन आहे। मां हिकिड़ो वक़फ़ो वठां थो, मोटी ची मां इन ॻाल्हि ते तव्हांजी ॻाल्हि ते खे थोरो अॻिते वधाईंदुसि, पर हिकिड़े वक़फ़े खां पोइ। नाज़रीन, वक़फ़ो वठूं था, वक़फ़े खां पोइ मोटी ची गुफ़्तगू खे अॻिते वधायूं था। असां गॾु रहिजो। वेलकम बैक नाज़रीन, चौथ प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाइण गुफ़्तगू कयूं था सिंध जे सियासी मंज़रनामे जे हवाले सां, रेंजर जे इख़्तियारनि जे हवाले सां, सिंध जे अंदरि जेको गवर्नेंस ऐं लॉ एंड ऑर्डर जा जेके इशूज़ आहिनि, हुन ते गुफ़्तगू हलंदड़ हुई। रियाज़ सुहेल सीनियर सहाफ़ी आहिनि असां गॾु, न छो त हुन गुफ़्तगू खे अॻिते वधायूं। जी रियाज़, तव्हां ॻाल्हि कई त वॾेरे जे चवण ते हलनि था या MP MNA जे चवण ते हलनि था। हाणे हिकिड़ो दफ़ो मूंखे राति जो देरि सां हिते ऑफिस में कमु हुयो, मां वियुमि पियो। तव्हां डिफेंस में घुमो, हर गली में तव्हांखे नज़र ईंदो हिकिड़ो तंबू लॻो पियो हूंदो ऐं हुते 2-3 मोबाइल बीठियूं हूंदियूं।
मतलब तो पुलिस ॼण चओ त आहे हिननि जे प्रोटोकॉल ऐं हुनजे लाइ। मूंखे हैरानगी थींदी आहे रियाज़, तव्हां सुबुह जो सवेर वरी जेकॾहिं तव्हां इंटीरियर में वञो, SP, DC, DSP, SHO सुबुह जो उथंदा, घोटकी में वेंदव तव्हांखे हिकिड़े हाउस ते नज़र ईंदा, सखर में ईंदव ॿिए हाउस ते नज़र ईंदव, शिकारपुर में वेंदव त आगा हाउस ते नज़र ईंदव, होॾां वेंदव त जखराणी हाउस ते नज़र ईंदव, होॾां वेंदव त बिजराणी हाउस ते या मज़ारी हाउस ते नज़र ईंदव। सॼी सिंध जो इहो तय थियल असूल आहे त तव्हांजा SP, DC ॿियो टियों कंहिं ज़माने में जॾहिं कानून हूंदो हुयो त पुलिस वारे खां बि डिॼंदा हुया। जेको बेलदार हुयो हिन जो इरिगेशन जो वॾेरो जेको आहे, हर साल उनखे अनाज मोकिलींदो हो ताकी कॾहिं कॾहिं जेको उनजो विलेज गाॾियूं हूंदियूं हुयूं या उनजी घोड़ी जेका हूंदी हुई उनखे उहो टॉप ते हलण जी इजाज़त ॾिए, उन्हनि जे लाइ बि वॾेरो उनजी ख़ुशामद कंदो हुयो। इहो हूंदो हुयो कानून, इहा हूंदी रियासत, इहा हूंदी हुकूमत। अॼु छा आहे, सुबुह जो उथण सां ई हर को वञी थो किथे न किथे पेश पवे ऐं उतां ट्रांसफर पोस्टिंग ॿियो टियों उते ई मंथलियूं पुॼाइनि था, उते ई हर शइ कनि था पिया। उन्हनि जे चवण ते कयो हाफ फ्राई था थियनि के फुल फ्राई था थियनि, फलाणा अगवा थी विया, फलाणा होॾे थी विया। इहे सॼा कम पुलिस इलीगल कम हिननि जा करे थी पई। मूंखे ॿुधायो जॾहिं इहा हूंदी जेकी तव्हां चओ त IG जे चवण जे बावजूद बि हिकिड़ो SHO कोन, त पोइ कीअं थींदो? माना इदारती शक्ल जेका आहे, हुनजी कमांड जेका आहे पुलिस जी, त IG वटि आहे न, इज़ द कमांडर इन चीफ न। बिल्कुलु। हाणे जॾहिं IG जी कमांड बि न हले त पोइ उहो इदारो कहिड़ो कम जो आहे? हीअं त ॾिसो न, मौजूदा वक़्तु पाण ॾिसूं था त IG अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो माण्हू आहे जो हिकिड़ो ग़ैर मुतनाज़ा आहे। हुन ते जेको हिकिड़ी हिस्ट्री बि आहे त हुन वॾा कमु कया, पर अहिड़ो हिकिड़ो कॉम्पिटेंट माण्हू आणे करे बि तव्हां हुनखे पावरलेस करे छॾियो त हू कीअं प्रूफ करे पंहिंजी कॉम्पिटेंसी? ठीकु आहे, मौजूदा वक़्तु बि ॾिसो तव्हां त हींअर वरी सुप्रीम कोर्ट में 2 टे नया मामला आया त जेके कैमरा लॻल आहिनि जिन ते बार बार तव्हांखे यादि हूंदो ताज़ो साईं कायम अली शाह खैरपुर में वञी खैरपुर में बि कैमरा लॻाया ऐं चयो आहे त हाणे इहे जेके अवैध शाह जहिड़ा वाक़िया आहिनि उहे रोके सघजनि था। पर तव्हां हाणे हालत ॾिसो, 2 मेगापिक्सल जा जेके आहिनि कैमरा लॻल आहिनि, हिन मौजूदा हुकूमती लॻाया सॼे शहर में, करोड़े रुपयनि जो हुन ते बजट लॻी। ठीकु आहे, हाणे 2 मेगापिक्सल जी रिज़ल्ट छा हूंदी उहो आइडेंटिफाई न पिया करे सघनि। IG जी पंहिंजी रिपोर्ट आहे। ठीकु, हाणे हुनखां पोइ वरी अवैध शाह जो मामिलो आहे, हुनखां पोइ ख़बर पई मददगार 15 जो जेको रिकॉर्डिंग रूम जेको सिस्टम आहे उहो कम ई नथो करे ऐं 2 महीना थी विया आहिनि, हुकूमत बजट ई न आहे ॾिनी। हिकिड़े पासे तव्हां चओ था त असांजी लॉ एंड ऑर्डर ते जेको आहे उहो एतिरो सीरियस इशू आहे। ठीकु आहे, ऐं ॿिए पासे तव्हांजी जेका ख़र्च आहिनि, जेका सीरियसनेस आहे उहा इहा आहे त 15 जंहिंखे फौरी तौर ते हर को माण्हू खे हूंदो आहे त इतला कया 15 ते त पूरी मदद लाइ पहुचे, हुनजो रिकॉर्डिंग सिस्टम ई ख़राबु आहे। हुनखां पोइ वरी इहो ताज़ो आयो त भई जेको लोकेटर आहे, GSM लोकेटर आहिनि उहे जेके आहिनि पुराणा आहिनि ऐं 3G सिस्टम अची वियो आहे ऐं ॾोहारी जेके आहिनि इंटरनेट ते राब्तो था कनि। ठीकु, तव्हां यादि कयो 2 साल में इन्हनि इहो GSM लोकेटर वरिता आहिनि पुलिस, हाणे उहो 2G वरिता पिए जॾहिं उन्हनि खे इहो ख़्यालु न आयो त इहा टेक्नोलॉजी आहे, एडवांस टेक्नोलॉजी वठूं असीं, उहो पुराणा वरितऊं, वरी किरोड़े अरब रुपयनि जा ज़ाया कयूं, हुन में कमीशन वरिती हूंदो, हाणे वरी हुननि ते थींदो। अहिड़ी तरह तव्हांखे यादि हूंदो बख्तरबंद वारो हिकिड़ो वॾो स्कैंडल पियो हले, जेके न सर्बिया में वरितऊं, अमेरिकन्स खां बि कान वरितऊं, लोकल बि न वरितऊं। उहो हाणे पुलिस ते ख़र्च करण जे बजाए हिन मां बि धंधे जी, कमीशन जी, मुनाफ़े जी कोशिशि थींदी त पुलिस खे मसइला कीअं करे सघिबो। एतिरे पुलिस वारा मारिजी विया, हुनखां पोइ ख़बर पई त जेका आहिनि बुलेट प्रूफ जी जेका आहिनि शॉर्टेज आहे। हाणे बि वरी हुकुम थियो त बाबा सभई बुलेट प्रूफ पायो, पर ठीकु आहे शॉर्टेज बि वरी ख़बर पई त असले जी शॉर्टेज आहे। त हिन सूरत हाल में जॾहिं अहिड़ी क़िस्म जी हुजे, इंस्टीट्यूशनली अहिड़ी जेके आहिनि फुक़दान हुजनि त पोइ पुलिस कीअं पंहिंजो रोल अदा करे। ऐं हिन में घुमी फिरी गवर्नमेंट जो रोल ई अचे थो न, जेका ख़रीदारी करणी आहे, जेको इहो कुझु उहो त सॼो पॉलिटिकल रोल थो अचे। हाणे रियाज़ मसइलो इहे त तमामु हिकिड़ियूं संजीदा क़िस्म जी जेके ॻाल्हियूं जेके तव्हां ॿुधायो था पिया, पर अञा वरी जेकॾहिं तव्हां अञा हिन में अंदरि हेठि वञो न त जेको बजट थिए थो पुलिस जो, जेको मिलियो अबाई थाणनि जो बजट आहे, पेट्रोल जो बजट आहे, गोलियुनि जो बजट आहे, हीउ जेको आहे पंहिंजो जेके हुनमें जेके लॉकअप में जेके माण्हू हूंदा उनजे मानी जो बजट आहे। ठीकु आहे न, हाणे उहो बजट जेको ईमानदार में ईमानदार SP आहिनि उहे बि हेठि कोन था ॾियनि। हा सही ॻाल्हि आहे। हा,
जेके ईमानदार एसपी हाँ मतलब इहो तस्वर ई कोन्हे त थाणे खे को बजट बि ॾिबो त भई उनजी मोबाइल बि हले या उनजो जेको आहे पेट्रोलिंग कीअं कनि या उहे गोलियूं कीअं वठनि या उहे हो कीअं वठनि माना ईमानदार में ईमानदार एसपी बि उहो बजट जेको आहे उहो हेठि नथो लाहे सही सही आहे हाणे जॾहिं मतिलबु मां चवां थो त पुलिस जे अंदरि रिफॉर्म जी एॾी ज़रूरत आहे पुलिस जो त छाकाणि जो उहे जेके ईमानदार एसपी न उन्हनि खे बि कुझु न कुझु बदिली ॾियणी पवंदी आहे हाणे उहे चवनि था ॿारनि खां पुरे वठूं पोइ इहो बजट खणी उहो जेको जेको उनजी पोस्टिंग हुते रखंदो आहे उन भुता जो को कमु थी पियो या को हो थी पियो या हो थी पियो उनमें जेको आहे ख़र्चु कंदा आहिनि हाणे इहा सूरत हाल मूंखे ॿुधायो त हाणे इन बुनियाद ते तव्हां कीअं था चओ त पुलिस सभु कुझु कंदी ऐं जॾहिं तव्हां वटि इहा पुलिस जी कारकर्दगी हूंदी त तव्हां कीअं रेंजर्स खे रोके छॾींदव त हे न करे हो न करे हो न करे रेंजर्स अॼु निकिरी वञे सुभाणे कराची जी सूरत हाल हिकिड़े ॾींहं में ख़राब थी वेंदी बिल्कुलु यकीन इहा MQM ई तव्हांजे साम्हूं 4 मुज़ाहरा कंदी घेराव अची कंदी तव्हांजो सॼो शहर ई बंदि करे छॾींदी सॼो शहर बंदि करे छॾींदी न इहा MQM जंहिंखे हाणे रेंजर्स जेको आहे जीअं तीअं करे हिकिड़ो हुन लॻाम ॾिनी आहे पर इन्हनि शहर जेको आहे गुज़िरियल 10 15 20 सालनि खां वठी इन्हनि शहर में खे बिल्कुलु जेको आहे हीअं माना हाईजेक कयो वेठा आहिनि न हीअ सियासी पार्टी वांगुरु थोरी हुननि ऑपरेट कयो आहे हिते बिल्कुलु माफ़िया वांगुरु ऑपरेट पिया कयूं शहरनि जा शहर हालांकि लाहौर आहे न उते मुस्लिम लीग नवाज़ जी अक्सर हुजे पर ईअं थोरी आहे त मुस्लिम लीग नवाज़ लाहौर खे ईअं जैम करे छॾे या लाहौर जे अंदरि जेको आहे ईअं बसनि खे साड़े छॾे लाहौर जे अंदरि इहे माण्हुनि खे ठक ठक 12 महीना गुरु क़त्लेआम शुरू करे छॾे इहो MQM जे इन तरह जो जेको तरीक़ेकार सियासत जो तरीक़ेकार आहे इहो ई इन्हनि खे ब्लॉक करे छॾींदो सुभाणे वज़ीर आला घर खां वज़ीर आला हाउस खां ॿाहिरि न निकिरंदो ये MQM वारा ऑन द रिकॉर्ड चवनि पिया त भैया हम ये जो वडेरों की असेंबली है वडेरों की उताक जो है सिंध असेंबली ये इसको कराची में बंद कर देंगे फ्लोर ऑफ द हाउस ते अहिड़ियूं ॻाल्हियूं थियूं यादि आहे न सिंध असेंबली ॿाहिरां जेको धरणो लॻो महसूर थी विया न बंस रोड वारा सभई अची कारकुन चइनी पासनि खां वेही रहिया त असेंबली बंदि थी वई अमली तौर ते इहे जेकर हू चवनि पिया त उन खां अॻु में करे चुका आहिनि सिंध हाई कोर्ट खे हू ब्लॉक करे चुका आहिनि शारा फैसल खे हू बंदि कराए चुका आहिनि त ईअं न आहे त हू क्लेम पिया कनि हिन खां अॻु में न करे सघिया आहिनि हू करे बि वेंदा ऐं हुकूमत जेका आहे उन वटि पर कम अज़ कम रेंजर्स जे हिन जेको हिननि 2-3 जेके चढ़ायूं कयूं हुनजे पंहिंजो 90 ते हिननि ते उन खां पोइ इहो त आहे त भई हिन तरह जो हाणे हरकत नथा कनि ॾिसो न तव्हां वटि जेको स्पेशल सिक्योरिटी यूनिट आहे SSU हुनखे तव्हां कहिड़े धंधे ते लॻायो आहे हिकिड़ो जेको आहे न स्पेशल ट्रेनिंग ॾियारे सभु कुझु ॾेखारे उहो करे थो प्रोटोकॉल ड्यूटी जेके न उहे दुबई खां वठी जेको जेकॾहिं सियासी क़यादत जलसे खे ख़िताब कंदी पंजाब में त उहो उन सां गॾु वेंदा गिलगित बि वेंदा ऐं जेकॾहिं के सियासी फरीक़ खे हाई कोर्ट जे ॿाहिरां या अंदरि पादर हणणा हूंदा त उहो SSU ईंदो छा उनखे इन करे मिर्ज़ा साहब जे मामले में जी बिल्कुलु त हुनजी छा इन करे स्पेशल इहा ट्रेनिंग इक्विपमेंट ॾिनऊं त तव्हां मुखालफ़नि खे इहे कंदो तव्हां त चओ था त न सियासी असर अंदाज़ आहे ई कान्हे त पोइ सियासी अटैक कीअं थियो हुनखां अलावा ताज़ो तव्हां ॾिठो हूंदो त इहो जेको पुलिस भर्तियुनि वारो हिकिड़ो वॾो स्कैंडल साम्हूं आयो आहे हिन ई हुकूमत कयूं न हिन ई हुकूमत में थियूं जेकॾहिं IG कयूं DIG कयूं या SSP कयूं हिन ई हुकूमत जो पार्ट हुआ यार भर्तियूं त ॾिस न पंहिंजो रियाज़ भर्तियुनि जे मामले में त हिननि बलदियाती इदारनि जे अंदरि जेके भर्तियूं कयूं पाण चवनि था त जाली थियूं स्कूल एजुकेशन में जेके चऊं त जाली थियूं पुलिस में कयूं चऊं जाली थियूं हेल्थ में कयूं चऊं जाली थियूं हर डिपार्टमेंट जे अंदरि जाली भर्तियूं कयूं न हे हुकूमत पंहिंजी हुकूमत जे बारे में पाण गवाह आहे पोइ बि हुकूमत वेठा कनि वरी बि चवनि था त न गवर्नेंस इशू न आहे हा ठीकु आहे करप्शन इशू न आहे करप्शन ऐं क्राइम ॿ अलॻि शयूं आहिनि हा ठीकु आहे पोइ वरी चवनि था पंजाब में कहिड़ा सी होस फ़रिश्ता ठहनि भाउ उन्हनि खे छॾियो तव्हां त पाण चयो आहे त असांजी हुकूमत असांजे पीर मज़हर लाइ ग़लति भर्तियूं कयूं आहिनि आगा सिराज दुरानी जी जेको आहे पंहिंजो बल्दियात जे वज़ीर जी हैसियत में जॾहिं हुन ऑपरेट पिया कयो तव्हां पाण चओ था त ग़लति भर्तियूं थियूं आहिनि तव्हां पाण चओ था जॾहिं जेको आहे पंहिंजो फलाणो असांजो होम मिनिस्टर हुयो खणी हाणे हुनखे ऑन नथा कनि त चवनि था त ग़लति भर्तियूं थियूं तव्हां कयूं आहिनि न पाण सही ऐं ईअं हीअ ॾिसो सवेर पाण ॻाल्हायो पिए त जॾहिं इन्हनि चयो त न इदारनि ख़िलाफ़ु कार्रवाई न करे नेब खे तव्हां चयो त हीअ सूबाई खाता आहिनि ऐं वफ़ाक़ी नथी करे सघे हुनखां पोइ इन्हनि एंटी करप्शन खे सरगर्म कयो ठीकु आहे एंटी करप्शन फौरी तौर ते कयो पोइ एंटी करप्शन जी कार्रवाई ख़िलाफ़ु पाण सिंध असेंबली में तकरीरूं थियूं ममता शाह खे हटाए छॾियूं ठीकु आहे ममता शाह खे हटाए छॾियूं पहिरीं हुनखे हिकिड़ो जेको आहे न फेस ॾिनऊं त एॾी करप्शन थी आहे वटवटा थी आहे पब्लिक अकाउंट्स कमेटी में बि हिन में हर तरफ़ आवाज़ूं पयूं अचनि वटवटा हुनखां पोइ वरी अचतो हुनखे हटाए छॾियूं सही आहे हाणे कुझु ॾींहंनि खां पोइ तव्हां ॾिसो त इंटीरियर सिंध में वरी हिकिड़ो को न को पुलिस जो एक्टिव रोल नज़र ईंदो
ईअं ई त छो त रेंजर्स जो ईअं दबाव आहे त इंटीरियर में असांखे एक्सेस ॾियो, उहो उनखां पोइ वरी उहो फ्यूज़ आउट थी वेंदो। न पर उन सां ॾिसो न, जेका तव्हां बुनियादी ॻाल्हि कई त दम आहे जेकॾहिं वाक़ई सिंध हुकूमत में ही सभु हिन जी बैड गवर्नेंस में हिकिड़ा पॉलिटिकल विल थींदी आहे न। ज़रदारी साहब हाँ माई हुते इस ईंट से ईंट बजा देंगे, तुंहिंजो दम हुयो त तूं वेही रहिया न, तोखे जेकॾहिं गिरफ़्तार कंदा त तूं गिरफ़्तार थी वञे हा न, बेनज़ीर जे दौर में बि तूं गिरफ़्तार थी वए न, ठीकु आहे न। भला जेकॾहिं तूं पॉलिटिकल लीडर आहे, तूं हिकिड़ी ॻाल्हि मौक़िफ़ रखे थो ईंट से ईंट बजा देंगे, तूं सम्झे थो तुंहिंजो सही मौक़िफ़ आहे, तूं बीह रहो। बेनज़ीर बि त बीठी न, ज़िया जी मार्शल लॉ खे हुन फेस कयो न। आंग सांग सूची जेका आहे उहा यको बर्मा जे अंदरि जेको आहे हुन टर्माइल मां गुज़री न। पॉलिटिकल लीडरशिप जेकॾहिं तव्हां आयो, तव्हां सम्झो था त हिकिड़ो इदारो जेको आहे ख़ासि तरह उहो जेकॾहिं तव्हांखे उहो नथो ॾिए त तव्हां पॉलिटिकल लीडर जी हैसियत में बीहो न, तव्हां में दम आहे त तव्हां बीहो। ज़ाहिर जेतिरा इन्हनि कंप्रोमाइज़िस कया आहिनि, पॉलिटिकल कंप्रोमाइज़िस कया आहिनि, माण्हू ॾिसनि था त एतिरा कंप्रोमाइज़िस थिया आहिनि, हिननि खे यकीन आहे त हाणे माण्हू सां गॾु न बीहंदा। इन करे मूंखे नथो लॻे त हीअ करे अची करे अहिड़ो हिकिड़ो बोल्ड स्टैंड बि वठंदा, छो त उनखे ख़बर आहे त असांजो जेको पस मंज़र रहियो आहे एतिरे अरसे में, जेके कारनामा रहिया आहिनि या जेके अमल रहिया आहिनि उहे अहिड़ा आहिनि ई कान त पब्लिक असांखे हाणे रस्तनि ते निकिरी करे उहो डिफेंड कंदो। ठीकु आहे, ऐं इन करे मूंखे नथो लॻे त इहो एतिरो को वठंदा। तव्हांखे ताज़ो यादि आहे त अवैध शाह बाज़ाब थी आयो, ठीकु आहे, प्राइम मिनिस्टर खे ॿुधाइणु घुरिजे हा, CM खे ॿुधाइणु घुरिजे हा, सिविलियन हुकूमत आहे न, हुनखे ॿुधाइणु घुरिजे हा त असां माण्हू रिकवर कराए छॾियो ऐं हू राब्तो कंदा। हिते कंहिं कयो? हिते हर कमु जेको लॉर्ड में तव्हां फतह, लॉर्ड्स में फतह हासिल कई आहे त सभ खां पहिरीं जेका ट्वीट आई आहे बाजवा साहब इन्हनि सभिनी खां ज़ोर आहे। बहरहाल इन ॻाल्हि ते बहस नथा कयूं। इन अहिड़नि मामलनि में ज़ाहिर तव्हां स्टैंड वठो न, वरी घुमी फिरी वञी आसमा जागीर जहिड़ा जेके हिकिड़ा सरफिरिया माण्हू आहिनि उहे सुप्रीम कोर्ट में बीह रहनि ऐं ॿिए हंधि किथे ॻाल्हि कनि, हुते वञी इहे ॻाल्हियूं कनि न। हाणे वधीक इम्तिहान त तॾहिं ईंदो जॾहिं इहो PPO जॾहिं वरी अची असेंबली में पेश थींदो, जॾहिं पंहिंजो इहो ख़तमु थियण वारो आहे, त हिन में पॉलिटिकल पार्टियुनि में दम आहे, हुनखे रोकींदियूं। मां उहे चवां थो न त दम इन लाइ न आहे जो हो सभई जेको आहे हेसि ताईं पूरा थिया पिया। मां इहो चवां थो त हिकिड़ो दम हुयो जंहिं पॉलिटिकल लीडरशिप में, तॾहिं तव्हां वटि MRDs बि हलंदियूं, तॾहिं तव्हांखे माण्हुनि जो रिस्पॉन्स बि मिलंदो हुयो। बेनज़ीर ऐं नुसरत भुट्टो साहिबा खे गिहरींदा हुया बाक़ाइदा पुलिस वारा, त उन्हनि जे करे उहो सॼो टर्माइल उहो बर्दाश्त कंदियूं हुयूं। ऐं उहा जेका लीडरशिप हुई उनमें हिकिड़ी करेज हुई, हिमत हुई, तंहिंजे करे माण्हू बि हुननि सां गॾु बीठा हुया। भुट्टो साहिबु मिसाल तौरु जेल में बीठो रहियो त बि किथे बि हुनजी सॼी हुनमें किथे हुनजो इहो नज़र न आयो त हू भाड़ियो थी नवाज़ शरीफ़ वांगुरु को कंप्रोमाइज़ करे भॼणु चाहे थो। इन तरह जो किथे बि इहो मतिलबु उनजो इहो पोस्चरिंग न थी। में बि किथे को कॉन्टेक्ट वॉन्टेक्ट थिया बि हुजनि, पर उनजी पोस्चरिंग इहा न थी त भुट्टो जेको आहे उहो भाड़ियो थी भॼणु चाहे थो। तव्हां ॾिसो न ताज़ो पाण वटि इहो तुर्की वारो जेको मिसाल आयो आहे, चलो तव्हां हुनखे इंटरनेशनल कंस्पायरेसी में वठो, अमेरिकन उनजे पोयां हुआ, फौज भी उनके खिलाफ ही, पब्लिक सपोर्ट हुई तो इंटरनेशनल कंस्पायरेसी भी नाकाम थी वही, फौजी को भी ख़त्म थी वियो, नाकाम थी वियो। तो ज़ाहिर हुनजे लाइ पब्लिक सपोर्ट खपे न। अर्दगान जो जेके हालांकि हुन ते बि डिक्टेटरशिप जे स्टाइल जी हुकूमत जा इल्ज़ाम आहिनि, मज़हबी हुन जुनूनियत जा बि इल्ज़ाम कई इल्ज़ाम आहिनि, मगर जॾहिं उन्हनि लाइ अहिड़े क़िस्म जो हिकिड़ो मोड़ अची वियो, पब्लिक सपोर्ट त कई न। ऐं हुन में बि तव्हांखे यादि हूंदो त हिकिड़ो अहम ॻाल्हि इहा भाई त पुलिस हुन कू खे काउंटर कयो आहे। हिकिड़ी पुलिस जेका स्पेशल ठहियल मिसाल दुनिया में हिकिड़ा मिसाल मौजूदु आहे। मां तव्हांखे ॿुधायां न हिकिड़ो सबबु अर्दगान जो मसइलो बिल्कुलु डिफरेंट आहे, छाकाणि त उहो जिन फ़ौजियुनि जिन कू कयो पए उन्हनि हिकिड़े हवाले सां पंहिंजी आर्मी जे कमांड जे ख़िलाफ़ बि कू कयो, छाकाणि त आर्मी जी कमांड उन कू में उन्हनि सां गॾु न हुई, जेको वॾे में वॾो मसइलो थियो। ॿी ॻाल्हि इहा त हाणे त इहे कंस्पायरेसीज़ थीरीज़ बि अचे पियो त अर्दगान ख़ुदि पाण इहो कू करायो, छाकाणि त हिकिड़ो बि उनजो वज़ीर कोन ॿधऊं न अर्दगान खे ॿधऊं। इहो कहिड़े क़िस्म जो कू हुयो जो छड़ो वञी असेंबली बिल्डिंग ते ऐं हुन ते वञी वेही रहा। तंहिंजे लाइ उनजे बारे में काफ़ी शयूं आहिनि, ईंदड़ ॾींहंनि में हुन ते वधीक खुलंदो। उन मिसाल खे हिन सां न भेटाए सघिजे, छाकाणि त उहो उनजे अंदरि काफ़ी शयूं डिफरेंट हुयूं। बहरहाल तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां जेको प्रोग्राम में असांखे जॉइन कयो ऐं यकीनी तौर ते हीअ जेके लॉ एंड ऑर्डर जा मसइला आहिनि उन्हनि जो सिधो संवास्तो हिकिड़ी सुठी तिर्ज़ हुकुमरानी सां आहे। जेसिताईं असां वटि हुकुमरानी जेका इहा रहंदी, हिकिड़ा हर ज़िले जे अंदरि तव्हां वायसराय रखंदव ऐं समूरी सिविलियन जेका आहिनि इदारा
पुलिस हुजे, तव्हांजो जेको रेवेन्यू हुजे, तव्हांजो अंदरि जेको आहे ॿिया जेके इदारा आहिनि, हेल्थ हुजे, एजुकेशन हुजे, सभिनी जी ट्रांसफर पोस्टिंग उहो जेको इलाइक़े जो वायसराय आहे, तव्हांजो वज़ीर आहे, MP आहे, MLA आहे, उनजे ताबे तव्हां रखंदव त पोइ ज़ाहिर आहे तव्हां हिकिड़े वीक विकेट ते हूंदव। उहे हुकूमतूं वीक विकेट ते हूंदियूं ऐं उहे हुकूमतुनि खे को दम न हूंदो त उहे बीह सघनि या को पंहिंजो मौक़िफ़ मंझाए सघनि। मुंहिंजे ख़्याल में इन नोट ते पाण प्रोग्राम ख़तमु कयूं था। नाज़रीन, गुफ़्तगू तां ॿुधी प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजे मेज़बान फयाज़ नाश खे इजाज़त सदाईं गॾु।